अरे शौकीन भाई रुको। आज मैं गाड़ी नी दी थी, केरी गाड़ी मांगी लाया? थारी भाई रे, कलक भीख मांगो दान नी मिल्यो कदा है? भीख मांगी मांगी खाई रा, मन खावा ने दान नी मिल रो है। भीख तो मांगी रा। हाँ? हाँ, नई गाड़ी लईन आई रो हूँ शोरूम पे थी, बिल्कुल चकाचक कैश पेमेंट दईन। अच्छा, नई गाड़ी लीधी मतलब, हैं? हाँ, देखो, मने पलटो करा दो ने एक आधो। पलटो क्या करा दे? यहाँ के सार्वजनिक गाड़ी थोड़ी ना है जो पलटो करा दे सबने। ये कई है? हाँ, तो पार्टी कद दे रे नई गाड़ी री? पार्टी का दूंगा अबे मूं? गाड़ी ले आयो तो गाड़ी पे दूंगा नी, पार्टी कई लेवा दूंगा? हैं? अच्छा, थाने यूं लागी रो कि मूं नई गाड़ी ले आयो तो अबे मन पेट्रोल भरावा रा पैसा नी मलेगा, अंटी मूं पार्टी दूंगा यूं? हाँ। 2 litre petrol advance भरे मिल्यो अणमें, 2 लीटर। थानी गाड़ी मांगा ना, तो था कहता नी मने कि यार, मैं गाड़ी में पेट्रोल कोनी, अब्बा नी लई जानी। 2 लीटर एडवांस भरे मिल्यो अणी गाड़ी में पेट्रोल। का झूठ बोल रहा है? अणमें तो 1 लीटर होते रहो यार। अच्छा, मतलब थान यूं लागी रो कि अबे मूं 2 litre petrol pin भरी सकूं, हैं? हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। मतलब पार्टी का दे रहा। हाँ, पार्टी गांव में कोई नयो रासड़ो लायो नी कि पार्टी इसका भीख मांग के खावा ना आई जाओ बस ते। दई जा पार्टी दा, आंचे दऊं मूं पर। वाह, कदी व्यवस्था करजो पार्टी आर्टी के, थोड़ो जीमणो वीमणो राखजो। हाँ, दई जा, मिठाई खवाड़ दा। अच्छा, पार्टी पार्टी दई जा, कई वहाँ। वाह, धीरे धीरे आजो, नवी गाड़ी। ये हाल में पेट्रोल जो भरा है, अबार सब बारी ना आऊंगा पहला तो। हैं? ए, शौकीन भाई। हाँ, अभिषेक भाई। अच्छा, मोटरसाइकिल लई ली का? हाँ, मोटरसाइकिल लई ली नी। अरे भाई, ये बात मोटरसाइकिल नी। जंडे बात पोर दीवारी पे भड़के भड़के रोया था घर में। हैं? अरे, मतलब का रोवा रो कोई पछे आई गया मोटरसाइकिल। घणी मेहनत करनी पड़ी अंडे बात नी। हाँ, संघर्ष तो घणो करनो पड़ी। अच्छा, TVS वाली राइडर लाई तो वाह। हाँ, वाह, लुक वाली। वाह यार, जतरो पुराना जमाना में लोग आए, अंग्रेजा रे खिलाफ आजादी वास्ते संघर्ष नी कर्यो, वो तो थाए मोटरसाइकिल वास्ते कीधा। दिखाओ सर, थोड़ी स्टार्ट करी देखनी पड़ेगा। अरे बस। अब धीरे रे तो, अब नई नई गाड़ी यार, सर्विसिंग नी हुई, इंजन खराब हो जाए, थोड़ी मिस्टेक I जाए। हाँ यार, या बात तो है नी यार। वही तो। चलो, चलो, गाड़ी बढ़िया, अच्छो खर्चो वर्चो कर दो गाड़ी पे नी। हाँ यार, घणी मुश्किल बाद आई यार। गाड़ी पे तो थाए खर्चो कर दो, पर थारे मुंडा पे भी थोड़ो घणो कोई खर्चो करो नी थे यार। मुंडा पे कई समस्या? मुंडो तो बढ़िया है, एक नंबर। मुंडो तो बढ़िया है, पर यार ये मुंडा रे थाने ये ब्लैक हेड्स होई रहा है यार, ने चेहरो डल होई रहो थाने यार, हैं? अरे हाँ यार, या प्रॉब्लम तो घणी होई रही। मैं तो उसी घणी सीधा लाई लाइन लगाई यार, पर कई फर्क नी पड़ रहा मारे। अरे, ई सब सीधा छोड़ो थे, थे यूज करो मारे बदी मुस्टेक रो herbal skin lightning kit, जो थारे चेहरा पे थी ई सब चीजा रिमूव कर देगा। कई बात कर? हाँ। सही में? सदी गई। अरे तो मन बताओ नी यार, यानी herbal skin lightning kit में कई आवे छो? अरे, अणमें आवे skin lightning scrub और skin lightening foam face wash. अरे, यो फेस वॉश तो मैं यूज करी मिलियो। अच्छा। पर यो स्क्रब कई है? अरे, यो है मुस्टेक रो मेंस स्क्रब, जण में हल्दी और एलोवेरा रा बीड्स है, जो तारी स्किन ने एक्सफोलिएशन करवा में हेल्प करेगा। स्किन एक्सफोलिएशन कई वे? अरे भाई, आपणे चेहरा री जो सबती ऊपर री स्किन रे के, हाँ। वा डेड वई जा और डल वई जा, तो एक्सफोलिएशन जो है नी, वणी डेड स्किन री लेयर ने रिमूव करे। अच्छा। अणी स्क्रब ने तार चेहरा पे लगाणो है और गर्दन पे अप्लाई करनो है, और खासकर नाक और फोरहेड पे भी अप्लाई करनो है और 5 से 7 मिनट के लिए छोड़ देनो है। यो थार पोर्स ने ओपन करेगा और स्कार्स और फिन लाइन ने रिड्यूस करेगा। और फिर थने थारा फेस ने वॉश करा लिए यूज करनो है हल्दी रो enriched foam face wash, जण में रियल हल्दी रा एक्सट्रैक्ट है, जो थारा हाइपर पिगमेंटेशन ने कम करेगा और फेस ने डीपली क्लीन करेगा। अन्ने हफ्ता में एक बार जरूर यूज करनो है, फिर बाद तू देखे थारी स्किन में फर्क। अरे वाह यार, यो तो घणो जोरदार है। हाँ। थे अन्ने क्यां थी खरीद्यो तो? मैं तो अन्ने ऑनलाइन खरीद्यो तो। तू भी अन्ने ऑनलाइन मंगवाई सके। और अगर तू आपणे वीडियो डिस्क्रिप्शन या पिन कमेंट थी अबार अन्ने ऑर्डर करेगा, तो अबार दीपावली ऑफर रो तने फायदो भी मलेगा। अरे वाह यार, तो अन्ने अबार ऑर्डर कर दूं मैं। करो नी ऑर्डर। तो गाइस, आप भी इस स्क्रब किट को जरूर ट्राई करें। मैं इसे पर्सनली यूज करता हूँ वीकली और मुझे काफी ज्यादा बेनिफिट मिला है। आपको मेरे चेहरे पर फर्क दिख रहा होगा, तो आपका भाई बोल रहा है इसे जरूर यूज करना, आपको भी इफेक्टिव लगेगा। Link in description और पिन कमेंट में भी लिंक है। यो करी दो ऑर्डर। करी दो ऑर्डर के? अबे चेहरो एक नंबर हो जाएगा ना, कारो चश्मो लगइन कारी गाड़ी घूमे है। वाह, ठीक है, चालू मु। क्या? यो मु थोड़ो कूड़े तक जाई ना हूँ यार, थानी मोटरसाइकिल थी देखा, टेस्ट ड्राइव करी ना, कसी चाल री। अरे यार, नई गाड़ी है यार, अबार थोड़ी जो। मतलब नई गाड़ी आई है यारी दोस्ती में। हाँ? मतलब यारी दोस्ती में नई गाड़ी बस में आई है अपने। अरे मने तो देखा, सारे ने देखा तो थानी गाड़ी है तो कि मारो हक कई कोनी पे। नहीं थानी गाड़ी मूं चलाई सकूं, मने कई ना कई दो, एक बार उतरीन बैठ दे दूं। चलाई सको नी। बस तो फिर आप ही तो दोस्त हैं के दोस्त है नी भाई। और भाई में कई अपना थानो मारो वे कई। थानी गाड़ी है तो मारी गाड़ी है, मारी गाड़ी है तो थानी गाड़ी है, इनमें केवा री कई जरूरत है? हाँ, ये तो अपनी दे तो। या तो कई बात नी, पर थानू कार लावा री कई रहा था नी। हाँ। तो मैं यूं सोच रहा था, फैमिली वाला सब प्लान कर रहा, शाम रात जानो के। अच्छा। तो अभी किराए तीन करान थानी कार थी, चल चलांगा, दई दोगा के? मारी कार कई? हाँ। दई जांगा नी। हाँ। तो थे मने पूछोगा या बात कि मु थानी कार लईन चल दूं, या बात पूछोगा थे? पूछना तो पड़ेगा ना। कई दे पूछेगा? कार री दो चाबी आवे नी, एक चाबी थाने दई दूंगा, हाँ। एक चाबी मु राखूंगा। हाँ। जण टेम थाने जाणो, वण टेम थे कार लईन जाओ, जण टेम मारे जाणो, वण टेम मु कार लईन गयो। जो मारो है वो थानो ही नी, या फिर दोस्त भाई हाँ के? हाँ, वो तो मु अरे, अतरो होशियारी की बात, अब यार दोस्ती में से नी होनो के थानी गाड़ी है, मारी गाड़ी है, सब एक बात है। हाँ। एक अरे, घड़ाओ मत यार, नई गाड़ी है थोड़ो जो। अरे, नी पड़ा तू इसके। खास मित्र है अपने अभिषेक भाई। आदमी में अड़ते आवा को आदमी है वो। अच्छा, कतरीक दाण आया अड़ते भी? नी, हालांकि अबार उदी काम तो नी पड़्यो मारे। अच्छा। पर वणी आदमी शकल ती लागे कोने, खाली केवाड़ी दे रे। अतरा मु आधी रात मारे अड़ते आई जा, असो आदमी है वो। का? हाँ? कोई हीरोइन बनी आई कण में? कौन, कौन? अरे, अरे, अभिषेक भाई री गाड़ी आई गई। हैं? मु कई रो तो थाने अभिषेक भाई री गाड़ी लाई रा। हाँ। आई गई, अबे घुमान आवांगा मैं। हाँ। अभिषेक भाई। हाँ, योगिन भाई। अरे, गाड़ी ले आया कि नहीं? ओ, ले आया गाड़ी। अरे, तो बस, मैं आई रो, आपणे घूमवा री बात हुई थी नी, वाह। आई रो मुझे। हाँ, हाँ, घुमा दे भाई लोग अब आगे। नई नई गाड़ी घुमान के चल जाए, हाँ? हाँ? अरे, ते कई रहा था नी। हट, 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 हट। अरे, ते कई रहा था कि काले संचालक था, लग जाजो, दो चाबी दई दोगा, ने एक चाबी मन दई दोगा। अरे, गाड़ी का भले रहा, मुख्य थी, हूँ कांच खोलो नी हो, फटाक खोलो। हाँ? अरे, अभिषेक भाई, आवाज नी आई री तुम्हारे। अभिषेक भाई, ओए। अरे मैं सबने कही दो यार, घुमान चालनो फिर आपा ने। तो मुंडो को बांध दिया। अरे तो अभिषेक भाई, अरे गाड़ी रोको। अरे भाई रे, पाछे पाछे दौड़ रही, मार लई दे इतना घुमान। अभिषेक भाई, देख आई रहा था नी, अभी घुमान चालांगा। गाड़ी रोको तो। रुको, रुको। रुको, रुको, अभिषेक भाई, रुको, रुको, रुको। रुको। अरे, मुंह कई कई रो? बात तो सुनो। अभिषेक भाई। हाँ, हेलो। अरे बस यो आई गयो यार, किस्त लेने आई रो, कई थोड़ा 2-5 मिनट तो रुको नी यार, आई रो। अरे यार, सुकिन भाई। हाँ। क्या दे रहा? अरे किस्त भरवान जाई रो यार, वो साहब कदर खोटी वई रो वहाँ। अरे साहब खोटी वई रो के? तो 2 मिनट यार, लो मारनी फोन पे पे 2000 रुपया ट्रांसफर कर दो यार, घणो अर्जेंट है यार। अरे 2000 रुपया क्या है यार, 2000 रुपया अबार उधार लेने आयो, मुनियो किस्त भरवान जाई रो, फोन पे फोन लगाई रो। अरे वणी साहब ने तो नींद री कोई आदत नी वड़ी जो, ने मारा घणा अर्जेंट है, अगर ताए 2000 रुपया ट्रांसफर नी कीधा तो घणी देर वई जागा। घणो अर्जेंट है, लो पटाक देनी स्कैन पे, स्कैन ज्यादा अर्जेंट है कई? हाँ, पटाक दे ट्रांसफर कर दो 2000 रुपया मारा अकाउंट में यार, प्लीज यार, जोकिन भाई, प्लीज यार, कर दो यार। लो। चलो ठीक है भाई, यो माका। हाँ? अरे वो का, मारा 2500 रुपया मेंटेनेंस वाला अकाउंट खोला है मैं। हाँ। तो उनमें के 500 रुपया रही गया, 2000 नखाना जरूरी है। इधर मेंटेनेंस चार्ज काट ले मारो बेटा, 350 रुपया हर महीने काट रहा कई। अरे तो यार, मु किस्त भरन जाई रो तो यार, उधार लेना है, मार भर दो पहला किस्त लो, मार पे फिर ट्रांसफर कर दो यार। फिर ट्रांसफर कराओगा तो 2000 रुपया मने उधार नहीं चुको। असी बात है कि दोस्ती रोज में पैसा आइयो। लो, नहीं तो मेरो लो कर लो, ट्रांसफर कर दो, लाओ। हाँ यार, लो, नाख दो तो यार, बढ़िया रहेगा, लो। यार, जोकिन भाई, थोड़ा समझो यार, मारी स्थिति, हम तो पैसा नहीं, अंति तांति मांगा आयो हूँ। दोस्ती, दोस्ती रखते ना, आगे तो कोनी आवेगा। आज मार पे बीती, काले थाने पे बीतेगा, मुंह थाने काम आऊंगा। समझो नहीं यार थोड़ो। किस्त तो कई है, किस्त तो भराती रे, किस्त तो ड्यू साले, कई बात नी। चलो वाह यार, अबे कई दोस्ती री बात कर रहा थे तो अबे सोयाबीन रो कट्टो वेची ने किस्त भरूंगा अबे, और क्या? वाह यार, अजी पक्की दोस्ती री आपणे। ठीक है। वाह। वाह यार, मूं दी 2-4 दिन में करूँ थाने पाया। तो कदी मारा अटकी जाता, शु काम कर दीजो मारे। अरे वाह, के बड़ा आदमी है, बोला आदमी। अरे यार, अभिषेक भाई ने फोन लगाऊं, कदी 500 रुपया भी ट्रांसफर कर दे तो लेतो जाऊं दवाई अबारस। हेलो। हेलो अभिषेक भाई। हाँ जोगिन भाई, बोलो। अरे यूं कह रहो तो 500 रुपया खाता में ट्रांसफर करो नी यार, अर्जेंट चाही रहा था। 500 रुपया ट्रांसफर करूँ यूं? 500 रुपया क्या है मारे पे? मारे गरीब कने 500 रुपया इतनी मोटी रकम क्यां थी आवे? हैं? मारे तो कोई इनकम सोर्स ही कोनी, पया क्यां थी कमाऊं? मूं तो बेरोजगार हूँ बिल्कुल। अरे अर्जेंट चाही रहा था यार, यहाँ मेडिकल पे थोड़ी दवाई लाई जानी थी, 500 तो है, 500 और कम पड़ रहा मारे पे। अरे 500 और कम तो कर रहा। मारे पे पया क्या है? मारा अकाउंट में तो बिल्कुल जीरो बैलेंस है, जीरो। मारती गरीब ही कोनी कोई गाम में। कतरा? 15। 15,000? हाँ। चलो। हाँ, मारती गरीब तो कोई गाम में ही कोनी, आखा गाम में। अतरी स्थिति खराब है कई? स्थिति रो मूं थाने कई बताऊं, मारे घरे वो काम करे कोनी, वो सुमित भाई, वो आईसीयू में भर्ती है। हैं? हाँ, वो आईसीयू में भर्ती है। अगर मैं वणरो इलाज नी करायो के, तो 24 घंटा अंदर वणी मृत्यु होई सके कई। घणी स्थिति खराब है हाल तो। थाण कन पैसा वे के थोड़ा घणा, तो मारा नंबर पे ट्रांसफर करो थे कई, ताकि मूं वणरी जान बचाई सकूं। मारे पे तो 500 रुपया है, वी बोले ट्रांसफर कर दूं। हाँ, तो अणा नंबर पे ट्रांसफर कर दो। हाँ, करूँ। हाँ, करो तो। देखो, आई गया। हाँ, आई गया, आई गया, है नी? वाह। हाँ, वाह, वाह, ठीक है। हाँ भाई, कतरा होई रही? घणी स्थिति खराब है, देखा। ये तो वही 10,000 ने 50,000 और बाकी है हाल एक जणा पे। 50 और बाकी है तो लो ने, ब्याज ती दो नी। ने। ब्याज ती दो, ब्याज कमाऊंगा ही भाई। वाह, तो सालो मारे अणी महीना रो हिसाब तो क्लियर कर दो। कतरा है थारा, कतरा बाकी रही रहा? 2500 रुपया है नी यार। अब 2500 रुपया देखे ने के जमाना बीती गया। अरे रे, ये दई दो नी अणमें ती। हाँ, अणमें ती यार, तो नी ब्याज ती वाटूं तो। अरे दई दो यार, घणी ने यार। हाँ, 2500 रुपया क्या है यार, तो पया तो आई नी रखी थी। अरे मुंडकिया। अभिषेक भाई दई दो यार। सेठ रे मुंडकिया आई जागा में। अरे अभिषेक भाई दई दो यार। पया कोनी, पया आई कोनी, बिल्कुल पया खत्म, बिल्कुल। अभिषेक भाई। पया ही कोनी बिल्कुल। कान भाई दो मु। हाँ, उठ। हाँ, ओ। अभिषेक भाई। कई यार, पेट्रोल कई तो खत्म होई सके यार। मैं आपा लेन गया था, आधो लीटर भरायो तो वेरबा तो मूं कई गयो ही कोनी यार। घणो खाई दिए। अब तो कोई अपना और देखाई था, तो how पर पेट्रोल की मदद कर दे तो बढ़िया है। अभिषेक भाई। ओहो, शौकीन भाई। अरे, आई तक बेटा भागा पकड़ाना मैं जू। अरे, वो मारे थोड़ी गाड़ी में पेट्रोल खत्म हो गयो यार, गाड़ी धोखो दे दो एन मौका पे यार। अरे, थाने पेट्रोल खत्म हो गयो, थाने फोन नी लगावणो, फोन लगाई देता, मूं गाड़ी लेने आई जातो। वो तो योग ती मूं यहाँ निकली रो तो आऊ रियो। अरे, पर ते तो 20-25 किलोमीटर सिटी रो नी मारती, ते कदी गाड़ी लेने आता यार। तो कई भाई, क्यों मूं गाड़ी लेने ना आई जाऊँ, थान बातें, थान खाती थी, फोन लगाई दो तो आई जाऊँ मूं गाड़ी लेने। अरे वाह यार, ते तो घणा पक्का आदमी हो यार। अरे, थोड़ो धीमा दई रो यहाँ आगे, धीमणो है, अपना नंदा तो कोनी? हाँ। नंदा तो आप भागवत नरसी हाँ। भंडारो है। वहाँ धीमा थान। अरे तो जाओ नी धीमा, मारी गाड़ी लई जाओ, लो। थानी गाड़ी? हाँ, अरे पर पेट्रोल काढ़ा सिस्टम कोनी, आंटी, मारी गाड़ी लई जाओ थे तो। अरे पर थाने की अर्जेंट जाणो होगा नी? अरे कई अर्जेंट कोनी मारतो, मूं यहाँ हॉस्पिटल में जाई रो तो मारा दादा आईसीयू में है जो। दादा आईसीयू में भर्ती है? हाँ, आईसीयू में है तो उम्र वही की अबे वा। कई करनो। अरे बस, हाँ, ये बात भी है, फाइल निपटे तो कताक दन, कताक दन पेंडिंग रहेगा। तो गाड़ी पे बो ना, जीमन, तो थानी गाड़ी लाई उड़ूं। हाँ, लई जाओ, फिर बाद में कदी जाओगे, मैं बात और जाओगे, कई गुलाब जामुन खत्म हो जान पति। अरे वाह यार, हाँ, बहुत सही आदमी। पेट्रोल पर लेतो जाऊंगा, घर पर मैं लई दूंगा। लई उड़ोगा के? हो, हो, जाओ। वाह यार, वाह, शौकीन भाई, बहुत बढ़िया, सही आदमी हो यार थे। अरे बिल्कुल यार, आपणे थाने अड़ते ना होंगे, क्या होंगे? या बात भी सही कही थी थाने यार। ठीक है, ठीक है, वाह यार, वाह, भलो आदमी है, भलो आदमी है यार। अरे यार, नई नई गाड़ी में पेट्रोल खत्म हुई गयो। अबे ऐसो कोई मली दा मला वारो के जो पेट्रोल लेने आई दा तो काम वही जागा। थारी भाई थारी, शौकीन भाई यहाँ रोड रे किनारे कां उभा थका है? अणरे कंप्लीट पेट्रोल खत्म हो गयो होगा। मारी गाड़ी रोकई, मारी गाड़ी में थी पेट्रोल निकरावेगा यो। फ्री फोकट में मारो पेट्रोल वगड़ेगा। अणरा हामु ही नी देखूं, निकल जाऊं। अरे वाह, अभिषेक भाई रा। अबे तो अणान खाली केवा री देर है, अतरी देर में गाड़ी में पेट्रोल काढ़ी ने दई देगा। आवड़े मला वाला अभिषेक। अभिषेक भाई। अभिषेक भाई। कई बात नी, कई बात नी, बताई दो भगवान हाथों हाथ वैसे ही। कई पैसा बचते का ऊबा? अरे पेट्रोल खत्म हो गयो तो यार गाड़ी में। हाँ, मां गाड़ी में पेट्रोल कई खत्म हो गयो। नवी गाड़ी में कई तो पेट्रोल खत्म हो गयो, मक्की वैसे में भरेलो नी। मतलब? अरे मतलब भाई वे इतना कदी कदी कई महंगी गाड़ियां ले आओ बस पेट्रोल भरावा रा नी मले। हाँ? अरे मां गाड़ी में थी काढ़ लो नी यार पेट्रोल। अरे गाड़ी में थी रेवा दो ने, एक काम करो, मने बेहाड़ लो, तुम्हारी दुकान पे थी मूं लेतो आऊंगा पेट्रोल, पग पग आई जाऊंगा मैं तो, चालो। अरे पग पग क्या होगा के यार, इंसानियत नाम री भी कई चीज वे यार। कां निकालोगा कई? अरे मां गाड़ी में थी काढ़ ला नी यार, बाटल भी है मारे पे। वाह वाह, निकालो। डबो डबो, थोड़ी गाड़ी ने करा दो। हाँ। डब नरी खोला दो। हाँ। खोलो खोलो, नरी खोलो। लो भाई साहब। वाह यार भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद आपने। अरे। मूं पैसा दई दूं आपने। अरे, पेट्रोल का। पैसा ने कई करूं? इंसान इंसान रे काम ही ना आगा तो कुण आवेगा, हैं? वाह यार, यो आदमी खाली एक बार मने पेट्रोल दई दे, वही काम हो जाए। अरे वाह। आ थाने वित्ती काले मने वित्तेगा, हैं? नहीं, नहीं, सही बात, धन्यवाद। वाह, ठीक है, मूं चालू है नी, वैसे ये गाड़ी मारी है ही कोनी। हैं? मूं दूसरे, मतलब, एक दूसरा काम में आतो रहूं। वाह, वाह। तो ठीक है नी, जय राम जी। भाई साहब, भाई साहब, यार रुको नी। ओ, मारे पेट्रोल खाई दो। अरे वाह यार, आदमी मारवाड़े पेट्रोल वंसाई दो है। चलो कई नी, मूं कामे नी आयो तो कई आदमी शौकीन भाई तो मारे कामे आई रा। आई जाओ, आई जाओ शौकीन भाई। ले आओ, ले आओ, ले आओ, ले आओ, ले आओ। ले आओ, लो नाखो। कूड़ो। अरे वाह यार, कूड़ो, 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 लो, कूड़ो। Thank you यार, thank you शौकीन भाई। कूड़ो लो, कूड़ दो, कूड़ दो। हाँ, बा कूड़ दो। ए, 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 पेट्रोल कर लो। ए, बे, मार खाई रोड में। ए, ए, हट, हट, हट। ए, पेट्रोल कर दो तारी भाई रे। अरे भाई रे, अद्या तो थोड़ो कामे आई जातो, तो यही मारा कामे आई जातो यार। राम राम दोस्तों, वीडियो अगर अच्छा लगा हो तो लाइक करें और दोस्तों को शेयर जरूर करें और कमेंट करके बताएं कि वीडियो में आपको सबसे अच्छा पार्ट कौन सा लगा। और हाँ, वीडियो के बीच में हमने आपको बताया था मुस्टेक की skin lightening kit के बारे में। इन प्रोडक्ट्स को मैं पर्सनली यूज़ करता हूँ, मुझे काफ़ी ज़्यादा बेनिफिट मिला है। और अगर आप चाहते हैं कि इन प्रोडक्ट्स पे आपको दीपावली ऑफर का फ़ायदा मिले, तो डिस्क्रिप्शन और पिन कमेंट से अभी जाओ और ऑर्डर करो।